पिक्चर में आ हो, नानचुन रोल करे हो तो का होगे, लेकिन तुमन ला पिक्चर देखे जरूर आना है। पप्पू के शादी में भारी टेंशन। और नमस्कार, जय जोहार संगवारी हो, ये मोला जानते हो आप मन हा, आपके डायलॉग बोलो तो एक बार आपके देवर मन ला। त देवर बाबू हो। देखो, हाँ, तो संगवारी हो, जान रहो आप मन हा। ये हरे भैया राजा सोना चक्रधारी, आप मन जेमन बहुत पॉपुलर में छत्तीसगढ़ में भौजी जानथो आप मन हा, आप मन के बड़े बड़े काम करा रहे चुटकियों में। तो आज हमन आप मन ला फिल्म देखे ल मिलही पप्पू के शादी में भारी टेंशन। तो पप्पू के शादी में आप मन के का रोल रिहिस, तेला बताते हो? मतलब मैं है ना हीरो के बहन हूँ, और मतलब वो शादी में ढेढ़िन हूँ। हवे हा। मैं हूँ ढेढ़ा। अच्छा, भैया भौजी सीधा दीदी जी जब हटाओगे तुम। हाँ। का है ना, ढेढ़ी और ढेढ़ा के बिगन छत्तीसगढ़ में शादी कहाँ होथे गा? हाँ, सही बात कहा था। भारी नागिन धुन नाचे का तोला तो। ऐसे का? नाचे वाह, थे। का पिया खवा के नचाता अकरा पी के नाचे, पूरा फबित्ता करा देस। हाँ, 108 हरे पूरा। ये 108 हरे का संगवारी हो। तो आप मन के पिक्चर में जैसे कि रियल लाइफ में हमन देखथन शादी वादी, तो वो हमन ला सिनेमा घर में भी शादी के पूरा वही बात है। हाँ, हाँ। तो आप मन ये जब करे हो तो कैसे रिहिस आप मन के माहौल, कैसे रिहिस? बहुत अच्छा माहौल रहिस। और जे गांव में शूट होए ना संगवारी हो, वहाँ इतना सपोर्ट मिले, वहाँ के जितना दीदी भैया सियान मन रहिस हे, बिना बोले समय से मतलब आके अपन करेक्टर एकदम प्ले करे। ओमन हा पूरा बैकग्राउंड में बैठना है, कहाँ पे का करना है, एकदम ज्यादा सपोर्ट मिले है। और ऐसे लगत रहा कि मन सहीच के शादी में आथन, सहीच के सगाई होथे। रियल, वहाँ रियल जो भी लगे है ना, रियल लगे है, जैसे एकदम रियल, हर चीज रियल वहाँ ना। रियल रहिस हे। अगर आज सगाई है ना, तो सगाई में जितना आदमी रखथे ना, पहुँच जाए, बोले नहीं लगे। वो गाँव के मन बहुत ज्यादा सपोर्ट बहुत अच्छा लगिस हे। और एक्सपीरियंस तो ये बताओ कि ऐसे लगे कि हमन रियल में शादी में हन। रियल, एकदम रियल लगे ना, हमन कोई फिल्म करत हन, ऐसे टाइप लगबे नहीं करे। वो स्टार्टिंग एक आध दो दिन कैमरा फेस करे बर लगिस, ओकर बाद ऐसे लगे कि हाँ, रोज के तब शादी चालू हो गए। सारा तो आज ले भी आज तेले, आज मायने, आज बारात, ऐसे वाला फीलिंग आत रहा है हमन ला भी वहाँ। पूरा एकदम हमर छत्तीसगढ़ जो परंपरा देखे ल मिलथे शादी के, ओमन पूरा उतार दे बड़े। हाँ, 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 मतलब पप्पू की शादी में टेंशन के मतलब ना उद्देश्य यही रहिस हे कि छत्तीसगढ़ में जब शादी होथे ना, है ना, तो शादी का हरे हमर छत्तीसगढ़ की संस्कृति हरे ना, तो ओला पूरा दिखाए के कि एक एक मूवमेंट का होथे, तेल के दिन का होथे, मायन के दिन का होथे, तो पूरा एक एक मूवमेंट दिखाए संगवारी शादी में का का चीज के टेंशन होथे, वो सब चीज ले दिखाए। हाँ, टेंशन भी होथे। पप्पू के शादी में भारी टेंशन नाम रखे, लेकिन आप मन देखो ना तो पूरा टेंशन ला भूल जाओ। और जैसे कि आप मन अगर जीजा के रोल निभाओ, दिन भर गुटखा खा रहे तो कहीं शिकायत कर दीदी है। वो का है ना, देख, घर में ना बाई है कम बोले कर, ऐसे कहे ता, वो गुटखा एकमात्र जरिया रथे कि कम बोले के। मुंह कैसे बंद रखना है? मुंह कैसे बंद रखना है, नहीं तो मुंह खुल जाथे, एकर सेती ना वो कंटिन्यूटी गुटखा के रखे रहूंगा। हमर छत्तीसगढ़ में जैसे कि दिखाए, कला संस्कृति दिखाए, साथ में दोस्ती यारी मन में जो पीना खाना होथे, एकदम ना रियलिस्टिक वाइब आहे। हाँ। हाँ, एमे देखो, रियल ला एकर सेती दिखाए हन, उद्देश्य ये नहीं है कि गुटखा और शराब ला प्रमोट करना, एकर सेती दिखाए हन कि देखो, अगर मैं कैरेक्टर प्ले करे हूँ, पी के नाचत हूँ, तो मैं पिए हूँ, लेकिन मोर पीछे का होहे तो मोला नहीं पता ना। तो तकलीफ और टेंशन कोन ला होए, मोर पीछे परिवार मन ला। तो वो चीज ला आप मन ला दिखाए गे हन कि नशा पत्ती गुटखा से दूर रहू। और अक्सर शादी में तो पीहू खाहू मत, काबर आप मन पीहू खाहू तो आपके परिवार है, बीवी है, बच्चा है, माँ है, ससुराल में को भी है, ओमन ला परेशानी हो सकथे। ओला आप मन पीने वाला मन नहीं जानो, एकर सेती ओला कहीं आप मन ला दर्शाए गे हन कि ऐसे मत करो। हाँ। तो पप्पू के साथ वाकई में टेंशन है कि का है, तेला बताओ दर्शक मन, तब तो आही मन सिनेमा घर में। पप्पू के शादी में वही तो बता चुके हो ना सर, टेंशन है, लेकिन आप मन टेंशन ला भूल जाहू यहाँ आके देखू ता। शादी में जैसे होथे ना, रियल शादी है, आप मन यहाँ आहू तो सब ला भुला जाहू टेंशन ला अपन। टेंशन लेके आना है और टेंशन भूल के जाना है। तो भौजी एक बार अपन स्टाइल में अपन देवर मन ला बुला तो सिनेमा घर में। तो देवर बाबू कैसे जो जर रहो, पहली बार पिक्चर में आ हो, नानचुन रोल करे हो तो का होगे, लेकिन तुमन ला पिक्चर देखे जरूर आना है। पप्पू के शादी में भारी टेंशन और पिक्चर लग गई। और हाँ, जब मोर सीन आही तो चिल्लाना घलो, सीटी भी बजाना है। हाँ न ता। हाँ, तो संगवारी हो, ये रहिस हमर साथ में हमर वायरल भौजी। तो संगवारी हो, आप मन ला ये पिक्चर देखे ला मिले आपके जम्मो नजदीकी सिनेमा घर में, 3 जुलाई से लग गए। तो चलो संगवारी, मैं तो ना ओगले स्टार मन से जय जोहार।